बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अरसलहु दीनल हुदा व दीनल हक़ व अशहदु अन्न युज़हिरहु अलad दीन व अशहदु अन्न अमीरुल मोमिनीन व इमामुल मुत्तक़ीन व अली इब्न अबी तालिब हुज्जतुल्लाह व खलीफतुल्लाह व खलीफतुर रसूलिल्लाह وعزيمه بلا قلب حجة ابن الحسن المهدي حجة الله وخلفاء الله وأتباع رسول الله ووصيه بلا قلب أئمة الهدى بهم فتولى من أعدائهم تبره إلى الله تعالى. माशाअल्लाह, माशाअल्लाह, अल्लाह हाफ़िज़।